के आधी रात री टेम में हेलो कर ठा करो तो बेटो हूतोड़ो उत्तर दे दियो, नखत बना उत्तर को दे नी। पण भाव होणो चाहिए मन में, प्रेम होणो चाहिए। और प्रेम भाव हेलो करी तो धणी आधी रात ने हाजर हो परो और सहाय कर दे। खेमदास जी जातरा कमड़ा बाबे रा रिखिया और सिंध रे मईने, पाकिस्तान रे मईने जेल दे दिया। जेल रे मईने, सिंध पाकिस्तान रे मईने खेमदास जी याद करिया दादे ने कि हे भभूता सिद्ध, जे कलयुग में प्रगटियो है तो आज ई सिंध में, ई जेल में काढे तो थारी कीर्ति कर ले हो, नी जणे बीणा रे तंबूरा थे जाणो, थारी महिमा जाणे। तो खेमदास जी ने आधी रात री टेम में घोड़ो लेर गया और सिंध री जेल तोड़ परा और खेमदास जी ने जेल में काढ परा और पाछा ठेठ छोड़िया देहात रे गांव। कोलायत तहसील में देहात रे छोड़िया और के रे रिखिया, थां बिना म्हारी कीर्ति कुण करी रे भाई, थाने तो बीणा तंदूरा बजाणी ही पड़ी। तो दादे भभूता सिद्ध री जित्ती कविता करी, जित्ता होळवा करिया, जित्ती छावलियां कथी, खेमदास जी बाबे रा रिखिया, देहात रे गांव रा, और खेमदास जी महिमा बणाई। अर भभूता सिद्ध री चौथी पीढ़ी में नखत बना देव प्रगट होया भगतां। ए दादे भभूता सिद्ध रा वचन हा कि मादल जी सोलंकी रे परिवार में 100 साल हूं चौथी पीढ़ी में देव प्रगट होई। तो मादल जी रे परिवार में 100 साल हूं सिद्ध प्रगट हुए। क्योंकि सोलंकियां ने वरदान है कि इयां रे मईने पितर या भौमियो को होवे नी, होई जणे कोई सिद्धि पुरुष ही होई। तो ए वचन भभूता सिद्ध रा दियोड़ा है मादल जी रे परिवार ने, आपरे कुटुंब परिवार ने। भभूता सिद्ध कह्यो तो के भाया, काली नाडी मने समाधि दे दिया तो थारे पीढ़ी पीढ़ी में सिद्ध होई। पण वे टेम होळकियों अग्नि दाग दे दियो। जणे भभूता सिद्ध कह्यो रे भाया, जे थी मने समाधि देता नी, तो थारे पीढ़ी पीढ़ी में सिद्ध होता, पण थां मने अग्नि दाग दियो है। आ म्हारी भस्मी है जिके ने भेळी कर अजी समाधि लगा देवो नी, तो थारे घर में 100 साल हो एक सिद्ध और प्रगट होई। और हर चौथी पीढ़ी में थारे घर में देव प्रगट होवेला भाया। ए भभूता सिद्ध वचन दिया। और भभूता सिद्ध जी महाराज री चौथी पीढ़ी में नखत बना सिद्ध प्रगट होया। भभूता सिद्ध रो जन्म होयो विक्रम संवत 1911 में, और देवलोक होया विक्रम संवत 1929 में। नखत बना रो जन्म होयो संवत 2011 में, और देवलोक होया 2029 में। आ तो हणे री बात है, बूढ़िया बडेरां ने याद है, कोई घणा वर्ष को होया नी नखत बना ने। और कलयुग रे मईने ऐसा देव प्रगट होया के नौ कुळी रे नागों ने पकड़ पकड़ कब्जे करिया, सर्पों ने बस्ता बांधिया, दुनिया में सुख री धारा करी। संसार में जिके दुखी है बोने सुखी करिया, जिके प्रेम और भाव हेलो करियो बोरे हेले रे हाजिर होया। तो जिते चमत्कार नी हुवे नी, जिते दुनिया नमस्कार करे कोनी, दुनिया रो नियम है कि नरबली आदमी हुवे नी, जके हाथ जोड़ा ले, हरेक को जोड़ाईजे कोनी। क्योंकि दुनिया मोने बीने जिके चमत्कार करे, दुखियां रा दुख दूर करे, अर हेले हाजर हो परा, ऐसा ऐसा रोग मिटावे, ऐसा ऐसा संकट मिटावे, काया कंचन कर दे हाथों हाथ। तो नखत बना सारना गांव 1 कोस उत्तरादी कानजी सोलंकी ढाणी है। और कानजी सोलंकी रे घरे जलम लियो। ठाकर कानजी रे मोबरी बाई जलमी जिके रो नाम सुगना बाई हो। सुगना बाई हूं छोटा नखत बना, और नखत बना हूं छोटा पांच भाई और। ठाकर कानजी रे छह लड़का रे एक लड़की जन्मिया। और नखत बना जी टेम जन्म लियो, 5 वर्षां रा होया, 10 वर्षां रा होया जी टेम में दादे री अगरबत्ती करण लाग गया, बालक हा। तो ई दादे री अगरबत्ती करता दादो दर्शन देवणा शुरू कर दिया के नखत, ई कलयुग रे महीने मूर्खां म्हारी कला घटा दी। और नवकली रा नाग जका आपरी नीम छोड़ दी, किरी छोड़ दी। जे तू म्हारे हाथे हुवे तो कलयुग रे महीने नागों ने पकड़ पकड़ कब्जे करां। और ई कलयुग रे महीने नुई चेतना करां, ढाणी ढाणी और गांव गांव में मेला भरावां भाई। तो बेटे नखत बना आपरी माँ ने कहता के माँ, म्हाने दादो भभूता सिद्ध हेला करे, और ओ शरीर रे कोनी, जाई म्हारो। तो बूढ़े माईतां आगे मोटियार जवान बेटो बातों करे एड़ी, तो माईतां रे काळजे में एड़ो खंचे। माँ कहे नखत, ऐसी बातों म्हारे आगे मत करिया करना भाई, क्योंकि म्हारे काळजे में लाई लागे। तो 15 वर्षां री उम्र होगी। और वे टेम में दादो हेला करता नखत बना रे शरीर में कई कई निशान हा। शरीर महीने जीवणे हाथ रे कने, आ जीवणे पासी बखेर महीने एक मसो जिकेर महीनो केसर झरिया करती ही। ठाकर कानजी पूछता, रे बेटा, थारे ओ काई रिंगो बे? के जीसा, केसर झरे। अर ओ शरीर गयो पछे नर बातों करेला। बेटे किसी प्रकार पिता कानजी ने नखत बना के है। बोले सिद्ध श्री नखत बना की जय। जय नी बोलो जण लागे जण कचेड़ी रे आगे धरनो दिया बैठा हो। नहीं थे एकला बोलिया कोई तो बाकी रो क्यों नेम लियोड़ो है। कचेड़ी रे आगे बैठा है भूख हड़ताल वाला। ज्यों लागे बेंब। जन्म लियो सिद्ध चारण वाले गांव कानू सिंह री ढोणी। 15 साल री उम्र होई जिते बना भभूता सिद्ध री अगरबत्ती करता, धूप करता। अर बाने बना ने दादो दर्शन देता के नखत, तू म्हारे हाथे हो जियो नी भाई। तो नखत बना आपरी दादी ने कहता के दादी, मने दादो भभूता सिद्ध हेला करे और शरीर म्हारो रहे कोनी। दादी कहे नखत, जाणे रा दिन भाई म्हारा है, तू एड़ी बातों क्यों करे? तो वे टेम काके जबर जी रे आगे बात करी, 16-17 बरसां री उम्र आगी। अर काके जबर जी ठाकर कानजी ने केवे, भाई, ई नखतू री कठई हगावड़ी कर, ब्याव कर दो नी जको एड़ी बातों करनी छोड़ दे। ठाकर कानजी केवे, बात तो तू सही कहे। नखतबना केवे, पिताजी, म्हारे हगाई करनी न कोई ब्याव करनो, म्हाने दुनिया रे मांयने परमार्थ करनो है, अर थे एड़ी बातों मत करो ना। तो वे टाइम ठाकर कानजी नखतबना हूँ मांडे हगाई कर दी फलोदी तहसील सिड्डा गांव में। अर सिड्डा गांव सगाई करी। वे टाइम नखतबना 17 बरसां री उम्र में, 18वां साल लागो जे टाइम में, वे टाइम रे मांयने नखतबना पढ़ियोड़ा। अर वे टाइम रे मांयने पांचवीं छठी पढ़ता नी बांरी बेलू होती। अर पहला रे टाइम में राज री नौकरी लागता नी जणे कोई घणी पढ़ाई री जरूरत होती नी, मांडे कपड़ कपड़ ले जाता। हमें तो पढ़ाई करनी पड़े, कई बीएड करनी पड़े, कई टीएड करनी पड़े, जणे जार नंबर आवे कि नी आवे, वो ही पूरो भरोसो कोनी। हमें तो टींगरां ने जे मास्टर कह दे नी के छोरा मुर्गा बणो तो टींगर हीधा मास्टर ने कहे, मिनख बणावण ने मेले, मुर्गा बणावण ने को मेले मोने। मुर्गा तो बणड़ा, मिनख बणने स्कूल आयो, थे अठे ही भले मुर्गा बणाओ, पछे घरे रहो, भले थां कने आओ, बात तो एक ही है। तो बीकानेर जिले रे मांयने बज्जू गांव कोलायत तहसील में नखतबना पुलिस री नौकरी लाग गया, होमगार्ड री नौकरी करी, 12 महीना नौकरी करी, ठाकर कानजी ने ठा पड़ियो। अर आथूणी कांकड़ रे में थाने ठा है, पहला री टेम में मगरा क्षेत्र में मीठो पाणी कठे हो। अर बूढ़िया बडेरा टेम पास करी जको ने ठा है के पहला रो टेम कितो दोरो काढ़ियो। अर ठाकर कानजी नखतबना ने राज री नौकरी छोड़ा दी के नखत, तने नौकरी करने जरूरत कोनी भाई। इधर जाओ। थे कन गवाणा बोलो, घणा बरसां भेळो होयो मारे। मांगीलाल, घणो हाथे रेवड़ो मारे। बाळ गोटियो जे एक तरह रो। क्योंकि रामनिवास जी हाथे मोरे हाथे घणो भाई फिरियो। तो ए टेम ठाकर कानजी नखतबना ने नौकरी छोड़ार घरे लिया के नखत, अपारे उठारू घणा ही, एवड़ घणो ही, जमी जागा घणी, तने नौकरी करने जरूरत कठे रे भाई, घर रो ही धन घणी होंबे तो। राज री नौकरी रे तो कोड को तो नी पहला, क्योंकि घर रो धंधो बिगाड़ परो, अपारे नौकरी करने जरूरत कोनी भाई। तो वे टेम में देखो भक्तां, आथूणी कांकड़ मांयने कुछ समय री टेम होती, गांव मांयने गैंग बया करती। काके जबर जी कने मिस्टूल होता, काके जबर जी मिस्टूल नखतबना ने बुला दिया, ले नखत, ओ मिस्टूल तू राख, तू पढ़ियोड़ो आदमी है, आवे जावे जके देनगी लिख दिया कर। तो गैंग माथे जावे जका काम कर कितो न्याल करे, आपां छाना थोड़ी है। दो कुंडा रेत नाखे, चिलम लगार बे ज्यो, का हुक्को भर बे ज्यो, का हथाई करने बे ज्यो। 2 घंटा उठे पाछा जण के छोरो रो मोटियारो लगो लगो लगो। दूजोड़ो नी भळावे, आप भली हथाई में लाग जावे। कई जणा आवे, कई जणा आवे ही कोनी, ऊबोड़ा ही के, कंवर जी, मारो गेडियो मोड़ दिया। नखतबना के कूड़ा गेडिया माओ तो मंडे कोनी भाई। आखरी लेवो 1000 बे कर राखो हराम ज्या, आखरो लेवो भाई। के कंवर जी थे घर रा और गेडिया मोंडो कोनी, काको तो मोंडता। काके जबर जी जको ने ले जार मिस्टूल उड़ा दिए के लो काका, ई मिस्टूला में कूड़ कपट घणी, कूड़ कपट मारो होवे कोनी। मोने चार दिन रो संसार में जीणो है और दुनिया रे मांयने परमार्थ रो काम करनो है, ईं खातर मिस्टूल थे ही झालो थोरा। तो भक्तों, होळी रा दिन नेड़ा, संवत 2029 रे महीने फागण रो महीनो, होळी रा दिन नेड़ा, नखतबना ने थोड़ो घणो बुखार आवतो वे टेम। दादी केवे, नखत तने बुखार आवे और पगरखी पैर परो किधर जावे भाई? के माँ, आज हूँ चारणी वाला गांव जाऊं और मारा बेली साथी जको मिलर आऊं। तो नखतबना आपरी ढाणी ऊं चारणी वाला गांव जावे और शाम री टेम में आपरा संगलिया साथी जका ने भेळा करे और बैठ परार हथाई करी, मन री हथाई करी और संगलिया साथी जका ने कहे, रे भाया, भेळा बेजी, बातों अमर रह जी। और आज आपां कबड्डी रमां, आ ई मन में रह जी नींद नहीं। तो नखतबना 12 महीना पहला ठाकर कानजी रा छोटा भाई हा पिला सिंह, बे खत्म होया। बाने खत्म होया ने 12 महीना कोई नी। लारे नखत बना एड़ी बातों करण लाग गया, दादो मने हीला करे, दादो मने हीला करे। ठाकर कानजी के रे दादा, मैं थारी 50 वर्ष काली नाडी री सेवा करी, जिके रो तू मने ओ फल दे के मोटियार जवान बेटो जाए। जे देवता अगरबत्ती करिया, जोत करिया, जे मिनख ले जाए, जणे देवता नो कुण मानी? हाथ ही को जोड़े नी, दादा रे, एड़ी बातों मत करना। तो वे टेम में नखत बना किसी प्रकार रा भक्तों, चारणी वाला गांव जार आपरा संगलिया साथी चांदनी रात री टेम में हेलो करे और भेळा करके, आवो रे साथीड़ों भाई रे, कबड्डी रे मांडो, नखतू ने कबड्डी रो। आवो रे साथीड़ों भाई रे, कबड्डी रे मांडो, नखतू ने कबड्डी रो। ए अगुणा अगुणा पाळा मांडिया रे। मिलो रे साईं राम रे माता। ये बेड़ा रे पे जावे बाता अमर रे। बोलो सिद्ध श्री नखत बना की। आधी रात री टेम में घरे आवे पाछा, संगलिया साथी राते कबड्डी रम परा। संगलिया साथी कहे, कंवर जी, आज थे बातों ओळ पिछोळ करो, कांई बात है? थाने मामूली बुखार चढ़ियो है, कोई घणी दुख आली बात कोनी। कह रे भाया, बेला बेजी र बातों अमर रेजी। शरीर रो कांई भरोसो रे भाई, मिनख रो शरीर रो कांई भरोसो कोनी, ठोकर लागे र हास निकल जावे। इरे खातर मन री बातों मन में नी रहणी। आज कबड्डी रम लिया, बस मन री बातों है जकी कई नर बातों करी। आधी रात री टेम में चारणी आला गांव हूं पाछा ढाणी आवे है। अर ढाणी रे मांयने चिमनी जगती देखी। ढाणी में बोलारो हुणियो जणे विचार करियो, अजे होपो पड़ियो कोनी ढाणी में। आंगणे में जा परा ऊभा रे है, जिते में आंगणे में दादी नखत बना री मां सुगना बैन, काको जबरजी, ठाकर कानजी हथाई लागोड़ा। नखत बना जार आपरे काकोसा ने कह्यो, काकोसा, आज म्हारो पेट दुखे है अर बुरी हालत है। काके जबरजी कहे, नखत, म्हारे कने ऊंट है, डोल कर परो जाऊं, हणे भीखमपुर हूं कोई डॉक्टर बैद लियाऊं, नहीं जणे म्हारे हाथे हाल, हूं तने डॉक्टर देखा दूं। कहे, नहीं काका, हमें डॉक्टर है न कोई बात है, शरीर रा प्राण इता ही लिखियोड़ा, हमें आज रे दिनों प्राण जाए। दादो मने हीला करे, छोड़े कोनी। ठाकर कानजी कह रे नखत, तने कित्ती बार केड़ो है कि तू म्हारा आगे एड़ी बातों मत करना। अर दादे रे मैं कांई बिगाड़ लियो, जको म्हारो पाळियो पोसियो मोटियार जवान छोरे ने ले जाई। अठे हूं जाऊं 20 किलोमीटर पड़े नाडी। अर दादे री सेवा करण में मैं कोई कमी को राखी नी, 50 वर्ष होया मने धूप करता ने। अर दादो मने ओ फल दी, जे थारे कईं हो गयो नी तो दादे रे मिंदर ताळो लगा दूं, मने दादे री जरूरत कोनी। बोले, जीसा थे चाहे मानो चाहे ना मानो, ई पिंजरे में प्राण आज री तारीख में रहे कोनी। तो बुरी तरह पेट दुखण लाग्यो, आंगणे में लिटण लाग्या, ओए माँ पेट दुखे रे, ओए मरूं रे, हाय मरूं रे। काके जबर जी खोळे में माथो मेल दियो के नखत तू रो मती ना, हाल तने डॉक्टर ले जाऊं। के नहीं काका, हमें डॉक्टर वैद री जरूरत कोनी। ए देखो बोंडी पलटो, सर्प गोयरा बिच्छू बेवे, इयों ने पकड़ पकड़ हणे भेळा कर परा'र भारा बांध लूं। काको जबर जी के नखत, मने नाग दीसे कोनी, तने दीसे कठे? हूता हूता ही हाथ लंबा करे, काका, ए जावे भेळा करूं, ए जावे भेळा करूं। हाथ लंबा कर परा नीचा मेलिया नी, जिके टेम शरीर में प्राण निकल गयो और हंसो उड़ गयो। वे टेम में ठाकर कानजी केवे रे नखत, मने बता कठे है। बार बार बतलावे पण शरीर में प्राण ही कोनी तो हंकारो कुण दे? काको जबर जी हेला करे, ठाकर कानजी हेला करे, माँ हेला करे, दादी हेला करे, पण शरीर में प्राण ही कोनी। वे टेम में दादी हेला करे और कईं नखत बना ने बेटा करे के उठ जा रे, उठ उठ रे म्हारा नखत लाडेसर, बूढ़ी दादी तने हेला मारे। ए नखत, नखत तने हेला मारे। अरे उठ, उठ रे, उठ जाओ, उठ रे म्हारा नखत लाडेसर। ए ठाकर कानजी हेलो मारे। नखत, नखत मेरा हेलो मारे। बोले सिद्ध श्री नखत बना की, बोले धुणे रे श्याम की जय। ठाकर कान सिंह जी हेला करे, काको जबर सिंह हेला करे, बेन सुगना हेला करे, नखत बना री माँ हेला करे, दादी हेला करे, पण पिंजरे में प्राण ही कोनी, होकारो कुण दे? ठाकर कान जी कह रे दादा, मैं थारी 50 बरस सेवा करी जेकर तैं मने ओ फल दियो है। आज रे बाद रे मने कदी थारी नाडी रे मिंदर नी आऊंला, अर ना मने जरूरत। तो ठाकर कान जी होगन ले ली। आज सुबह री टेम में नखत बना रो अग्नि दाग होयो, 1 महीनो बीत गयो, 2 महीना बीत गया, हामो भावदे रो मेलो आ गयो। काली नाडी रे माथे लाखां री तादाद में भीड़ भेळी हुए। ठाकर कान जी सेवा करण वाला जके मिंदर गया कोनी, तो आखो भभूति देवण वालो कोई पुजारी लादो कोनी। आवे जको भगत दादे ने हाथ जोड़ परो चुपचाप रवाने हो जावे। ना कोई भभूति है, ना कोई तांती है, दादा, आओ। मिंदर में तो हूनियाड़ किताब दिन खटी। 12 महीना बीत गया, तो नखत बना तो रया कोनी। नखत बना री हगाई कर दी थी सिडा गांव। नखत बना छोटा भाई भगवान सिंह बोने उठे परणाया। 2 वर्ष बीत गया, 3 वर्ष बीत गया, नखत बना प्रगट हो गया, पर्चा देवण लाग गया। पण ठाकर कोनी करड़ा घणा, मोनिया कोनी दबदणी। मानता कोनी जे कोई प्रसाद कने जातो नी, जिके रे लारे डोंग ले दौड़ता थोने, बैरियों ने रोल थोने। थोने नकदी पर्चा दे और मोने दीसे ही कोनी। और थोने दीसी गया और पर्चा ही दे दिया। ढाणी में कनी प्रसाद को करने तनी नखत बना रा पिताजी करड़ा, मोनिया कोनी कई वर्ष ताई। और चौथो साल लागो जिके में गांव रा कोई 20-25 मिनख भेळा हो रहा ठाकरों ने मनावणे के ठाकरों, थे बबूता सिद्ध रा पोता हो और थे मिंदर नी खोलो जने दूजो कुण खोली? तो मिनख नोरो काढे जने मिनख ने नोरो मानणो पड़े। ठाकर कान जी कह्यो, हमें थे भेळा होर आ गया तो हालो, मेलो है हारे, हमें हालनो ही पड़ी। तो नखत बना री माँ और नखत बना रा पिताजी काली नाडी जावे, लारे दादी आंख्यां आंधा। एक खने हुगना बेन, एक जबर जी री बेटी, दो छोरियां खने हुते। दादी ने रोटी जिमावणे, चाह पाणी पावणे, सेवा करणे रह गए घरे। तो किसी प्रकार देखो, भावदे री चांदनी छठ और उगती हातू रात री टेम में, सुबह 4 बजे री टेम में पीलो प्रभात हुए है और दादी ने जार नखत बना हेलो करे। आंख्यां आंधा जका आंख्यां खोलावे और दादी ने कांई बुलावण दे के उठो म्हारा दादी साईं, अरे घालो नी गमोड़ो, अरे थाने नखत कंवर हेलो मारे। बोले सिद्ध नखत बना की जय। पीले प्रभात जार दादी ने हेलो करियो। आथूणियो आदमी, मगरे रो आदमी बिलोणे ने खुरको कया करे। का कया करे? गमोड़ो। दादी ने जार हेलो करियो, दादी थोड़ो खुरको करो नी। तो दादी ने माँ कया करता, दो तीन बार कह्यो, माँ, माँ। दादी उठ परार कहे, कुण है रे भाई, तू मने हेला करे है? नखत बना के, माँ ओळखो कोनी, थारो नखतू आयो। दादी के, बूढ़ी हारू क्यों मखौल करे रे भाई? नखतू जेड़ा पोता कठे बोने, झुर झुर आंख्यां आंधा हो गया रे बाऊ। नखत बना के, हावळ ओळखो तो खरी, बोली ओळखो तो। अरे माँ, इता बेगा ही भूल गया मने। दादी हावळ हुण परार के, भाई बोली तो नखतू री लागे है, पण बेटा दीसे कोनी। आंख्यों आंधो होवे नी जको पराधीन हुवे। पराधीन सुपने में सुख कोनी तो हेंदे कठे पड़ियो रे बाऊ। बोले दादी थे झोंपड़े हूँ हिदा उतरा दा बहुत खरी। आंगणे मीने ओडो पड़ियो, ओडे नीचे चाडो पड़ियो दही रो। चाडियो ले परा थोड़ा आगुणा बे हिदाड़ो झोंपड़ो है। और झोंपड़े रे एकदम जीवणे पासी नेड़ी रोपड़ी रे ऊपर कातरे मीने झोंपड़े रे मायने झेरनो खसोलियोड़ो, थे आओ तो खरी नेड़ा। तो दीसतो कोनी तो डोकरी होळे होळे हाथ फेरती फेरती ओडे रे खने आर चाडियो काढ़ियो। आर झोंपड़े रे खने नेड़ी होती। तो पहला री टेम में कांई मशीनां तो होती कोनी बिलाणो करने। हाथों ही डोकरड़े बिलाणो करते, अभी घी में ठाले बोले में ताकत ही न्यारी होती। तो वे टेम में अराई दे नीचे चाडो मेल और दही रे मायने झेरनो घाल बिलोण लागा जिके में दीसतो कोनी, आंख्यां आंधा होता, दही चारों बळो उछळी होई ने मने कई छोंटा मुंडे माथे लाग गया। आपरो ओढ़णियो मुंडे माथों छोंटा पूछे, आंख्यां माथों पूछ्या नी। छोंटा पूछता ही आंख्यां आडो अंधारो हो जको गयो, पर आंख्यां में प्रकाश आ गयो। आंख्यां में रोशनी आ गई, दिसण लाग गयो। बोले नखत सिद्ध बना की। दादी कह रे नखत, बेटा मने दिसण लाग गयो, मने ठा पड़े के पीळो बादळ हो गयो। तो पहला री टेम में लुगायां बड़ी सतर्क होती और बड़ी मेहनती होती। हमें तो कान रे खने अलार्म लगावे, कणी मोबाइल में घंटी लगावे जण आंख उगड़े। पहला पुराणकी लुगायां रे काल 4 बजे घटी आळो तारो उगतो नी, जिते बच बैठे हो जाते। अर ढालड़ी में ले बाजरी बैठते, 10 किलो हुरज उगियां पहला पीस लेते। लखदादे बोने, अर 10-10 12-12 गायें होंपते, 10-10 12-12 टाबर ही होंपते। दिन भर खेत रे मांयने कसी खोंचते, अर दिन बदियो भळो इतो पीसणो अर इतो पोवणो। जकों रे कदी ब्लड प्रेशर हाई होयो ही कोनी, ना बीपी हाई होई, क्यों बापड़ियों टेम ही कोती नी, कणे होती। हाँ, खावण टेम कोती नी, क्योंकि धंधो ही घणो ही मरतो, कणे ताव आतो। जे ताव चढ़ जातो नी, तो काळे उंदाळे रे बूजा खोदणे हरू जाते, 2 मिनट में बूझ जातो ताव। ताव ही बहम करतो कोई बाणिया रे हालो हो तो दोरा काढ राखे। अर जे हरदी जुकाम होती तो कई दवाइयां होती पहला, का तो ऊनी ऊनी राबड़ी कर पी लेते, का कोई कढ़ी कर पीते, बोतो मार हूते, दिनों गिने तैयार हो जाते। अर मेहनत और रोग क्यों वापरियो है भक्तों, के मेहनत करनी छोड़ दी। हमें बीड़ियों रा बंडल लावण जावां तो मोटरसाइकिल चाहिए, नी तो वे बिने जाईजे कोनी, तामसे में लावण नहीं। अर पहला री टाइम में हजारों कोस रो पेंडो करता, बोरो कदी ताव आयो अन कोई बात, अर 105, 110 वर्ष लेर जावता। हमें 60 वर्षां में फिल्म थक जावे हगली। क्योंकि शरीर में रोग लाग गया, मेहनत होणी बंद होगी, और चाय मायने कुरकुरा खावण लाग गया। बाजरी रे होगरा हदे कोनी, क्योंकि गरम करे। पण बाजरी खावे जकों रे शरीर में गाढ़ होवे जणे खाईजे, नहीं तो खाईजे कोनी। अर बाजरी जीमे जकों रे घर में धीणो होवे जणे बाजरी चोखी लागे। लगवाण बिने बाजरी रोटी हकरी को लागे नी। ए गेहूं फलका बापड़ा पापड़ हाग हाथे भाजे होवे। पण बाजरी रोटी भावे कोनी, धीणो मांगे हुआ। छाछ राबड़ी दही हुवे नी जणे बाजरी रोटी हकरी लागे। पण घी हमें जे थोड़ो घणो वापरे जको डॉक्टर खावण को दे ने, खाया मती ने ब्लड प्रेशर हो जावेला, रो लो थाने। थोड़ो घणो कैंडील में गाढ़ आवे जको थे होण को दो नी। के गोली चलेला बाबा, खाया मती ना थारे बीपी हो जावेला। बाबो डरतो ही छोड़ दे पहला ही। तो दादी ने नखत बना भोळावण दी के माँ, अपर ढोणी उतरा दा बड़ा, थोड़ा की दिखना दी बड़ा, धोरे रे पोठे एक बोरड़ी है। कि हाँ बेटा है। तो बी बोरड़ी रे जड़ों में जार दो अगरबत्ती कर दिया, और चढ़ावो कर दिया, थारे जेड़ो जुड़े जेड़ो। तो देवता प्रसाद रा भूखा कोनी भक्तों। देवता बठे ही राजी जठे भाव है, और जाति पाति रो कारण है नहीं रे, सिमरे जकों रा है साईं। भगवान देवता कदी जात पात को देखी नी, मिनख रो भाव और मिनख रो प्रेम देखियो। जठे प्रेम है बठे भगवान बिक गया। भीलनी रा झूठा बोर खा लिया, का बी में भाव हो। और सुदामा जी रा जार चावल खा लिया, और दुर्योधन रा कंचन रा थाल जको ने छोड़ परा विदुर जी रा छिलका खा लिया, क्यों बी छिलका में प्रेम होतो। जठे प्रेम है नी बठे देवता है, बठे भगवान है। प्रेम टाळ भगवान कठी को आता हो नी। जे भली होळे हिणगार कर किता ही बह जे, कहीं आणी जाणी को है नी। भली हिनोन करीड़ो हो चाहे ना हो ना, भाव है नी तो 10 दिन रो हिनोन करीड़ो ही देवता रे लिए ऊजळो है। और खाली नहाणे धोणो भगवान मिले कोनी, भगवान तो प्रेम और भाव है, विश्वास जठे है। तो वे टेम नखत बना जकां री दादी दिनों के उठ परार बांगरी ले परार गया, बी बोरड़ी रेठे में बांगरी हूँ फूस काढ़ियो और एक बाटकड़ी में चीनी रा दोणा ले गया के नखत, हमें म्हारे कने तो होई जे भाई चढ़ावो। के माँ मोन लियो थारो, हाथ मिठाई फेल है हीरा के थारे। तो ये सिद्धि पुरुष है, ये सिद्धि पुरुषां ने भक्तों ऊजळो प्रसाद हुवे। आजकल तो बाजारां में मिठाई घणी मिले, पण भाई किती मिठाई मिलो, ई देवता ने प्रसाद करो जको घर में ऊजळो प्रसाद करिया। जे गा दूध जे धीणो हुवे तो लप चावळ में कर खीर कर दिया, जे धीणो नी हुवे तो लप चावळ कर दिया, ऊजळा चावळ कर परा चीणी रो भोग लगा दिया, देवता नखत बना बड़ा राजी हुवे। बाकी लाडू कड़ा कन जलेबियों ने जरूरत कोनी, गरीब रे घरे जे लप चावळ हुवे नी, बी चावळा माथी तिरपत हो जावे। क्यों बी चावळा रे महीने क्यों मांगे के भाई मारो गरीब है जो कोई लप चावळ कर परा और भक्तों ने प्रसाद बांटी तो बीरे घर रो दुख संकट है जको रेवण को दो नी। तो वे टेम इने दादी चढ़ावो करे, इने ठाकर कानजी की नखत बना री माँ दोनों मेळे हूँ आवे। दादी दौड़ परा र हमाई गया परा, ठाकर कानजी के आ माँ मोहली दौड़ती आवे है और नाठी आवे है। ऊंटा रू बांधेड़ा खेड़े रे महीने डोकरी कोई ऊंटा रू लगा दे। माँ ने के माँ होळे बे, कोई ऊंटा रू लगा दे। माँ जा रे के कान सिंह, हूँ कांई आंधी हूँ जको लगा दे मारे। ठाकर केवे थे 10 बरसां कर माँ आंधा हो नी। के नहीं बेटा, मने नखत आयो 4 बजे, आंख्यां दी आज बखावटे। ठाकर कानजी के खबरदार है, आज रे बाद में नखत रो नाम ले लियो तो। नखत आयो थाने आंख्यां दे गयो। आंख्यां में कोई जाळो मरतो, परसीने रो टोपो पड़ियो आंख में, जन मंटाते आंख मसली जन जाळियो पिरियो हो गयो। नखत तने आंखें दीने, मारे ढाणी में नखत रो नाम लेने जरूरत कोई नी। क्योंकि मारे काळजे में दुख हुवे, क्योंकि पहला मोटियार जवान मारो भाई गयो पर पेलाद, पछे नखतू गयो परो, घर में दो दो जी गयो आपरा, और भळे थाने दुनिया ने तमाशा हाथ आया के मोने घरघड़िया रार याद न हो। तो ठाकर कानजी ढाणी में आवे, आ रोटी बाटी जीम परा नखत बना री माँ ने कहे के चौमासी री टेम है, और हूँ जार बींदणी लियो हिडो गांव जार के लियो। तो पहला री टेम ऊंट गाड़े रो साधन होतो। ठाकर कानजी ऊंट ले परा र बींदणी लावण जावे सडा गांव। और शाम री टेम रोटी बेला री टेम में हेडो पहुंचिया। आपरे गिनायतों री ढाणी पहुंचिया वे टेम में ऊंट ने खोलियो, बोरो मेलियो नीरे रो आगे, और गिनायतों री ढाणी में लुगायां रोती हुणीजी दिन बदिये री टेम। लुगायां कराळियो मचायो जण ठाकरां पूछियो, मन में जाणियो बापड़े ई गिनायत रे घर में भळे क्यों रोवा कूको हुवे है, कांई हो गयो ईरे घरे। ठाकर कानजी पग खाथा दे है। और जार पूछे गिनायतों कांई बात होगी, लुगायां क्यों रोवे थारी ढाणी में? वे टेम में कह्यो ठाकरां थारे घरे मारी छोरी परणाईड़ी? के हाँ, हूँ लेवण ने आयो। बोले ठाकरां थे जे नी आता नी तो दिनों के म्हे ले रहा था। के क्यों? छोरी ने 2 दिनों कर बुखार चढ़े है, कुपाली में बुखार चढ़ परो नाड़ फाट गई। अर बा छोरी खत्म होगी, म्हे लाश ले परा दिनों के थारी ढाणी आवता। ठाकर कानजी कह रे दादा, मिनखो मनार मने थारी नाडी ले गया, नी जण हूँ जावतो कोनी। अर जे गयो तो आ बींदणी भळे गी परी, अर आज 50 बरसां सेवा करूं, अर घर में दे दा मोटियार जवान जीव जावे है। पहला भाई गयो परो, पछे बेटो गयो परो, हमें आ बींदणी भळे गी परी। ठाकर कानजी आंगणे में आ परा देखे, आंगणे में लाश देख परा मन में बड़ा दुखी हुया और ठाकर कानजी रोज आवणो शुरू हो गयो, नैने टाबर रोवे ज्यां रोवण लाग गया। तो भक्तों जकां रे घर में दुख पड़े नी, रोज आ जाओ, हारू री बात कोनी, क्योंकि घर में तीन तीन जीव जाणा कोई मामूली बात कोनी। जरा जरा ठाकर कानजी टाबर रोवे ज्यां रोवे, और किसी प्रकार रो वे टेम में ठाकर कानजी ने याद आवे के दुनिया के नखत परचा दे है, आज नखत रो ठाकरो जे देवता ही है, तो ये बींदणी ने बैठी करे तो नखत ने जाणो के वास्तव में देवता नी जणे झूठी बातां भाई। वे टेम में के झर झर नीर बेवे कानजी रे, कुण बाने धीरज बंधावे। श्री नखत बना की। झरा झरा आंख्यां में आंसू बहे, आंसू टूटे नहीं। माथे ऊपर साफो बांधेड़ो, दबजणी साफो उतार हाथ में लियो और साफे री लीरी फाड़ी, लीरी फाड़ हाथ गांठां लगाई के हे नखत, दुनिया के तू देवता होयो और सिद्धि पुरुष होयो है। और आपां रे ढाणियों एक कोस अगूणी लादू जी राईके री ढाणी है। और लादू जी री बाई रो दुख मिटियो है। और एड़ा परचा तैं घणा ही दिया। जे देव प्रगटियो है और कलयुग में जे साचो ही देव है, तो थारे नौं रो डोरो बांधूं, ई बींदणी ने बैठी कर दी, तने मान ल्यां भाई। तो नखत बना ने तो पिताजी रो भरम ही मिटावणो। ठाकर कानजी बींदणी रे तांती बांध आगा हेठ परार भीत रो हरनो लेर बैस गया। निष्का रो नोखियो जोर हो। गिनायतां पूछियो मालकां खूंटी ने बूंटी कोनी। ठाकर कानजी के हगळी पछे मोल गिरी खूंटी। जको दे दा मिनख जावे, थे मने धीरज बंधावो। अरे भगवान ने कह रे, भगवान एड़ी कई पुरबली खोटी करी। जको माईतों रा हाथ रे महीने औलाद जावे नी, जणे माईतों रो जिदड़ो करड़ो घणो हुवे। क्योंकि पाळ पोस र मोटा करे बई हाथों में बुआ जावे। जणे माईतों रो जीवन बड़ो दुखी हो जावे। ए नखत, तांती थारे नां री बांधी, अर ई बींदणी ने बैठी करे तो मर्जी थारी भाई, और म्हारे तो मने ठा है के माड़ी आईड़ी है ज। अबे नखत बना ने तन मन ऊं ठाकरां याद करिया। तांती बांधी, 10 मिनट होया। अर बींदणी बैठी हो परी घूंटो काढ़ झोंपड़े रे मांयने बड़गी, बोली नखत सिद्ध बना। ठाकर कानजी के वाह रे नखत, वाह नखत, धन्यवाद है तने, धन्यवाद है भाई तने। वास्तव में तू सिद्धि पुरुष है भाई। पण भाई, पण बीरा, एड़ा परचा तू दुनिया में दे नी जणे थारे नांव री जय जयकार होई। जिसी प्रकार री बींदणी ने बैठी करी नी, ज्यां तू दुनिया में चावो करी, चारां खानी परचा देई भाई, जद थारे नांव री जय जयकार वेला। तो ठाकर कानजी बींदणी ले परा सुबह गांव आवे, पाछा ढोणी आवे। तो इन्ने नखत बना री माँ और दादी बी बोरड़ी रेटे छोटो मंदिर बणा, नखत बना रो मंदिर बणा काचे गोबर हूँ नीपते। ठाकर कानजी आता ही पूछियो, काई करो ये भेळे होड़े? नखत बना री माँ केवे, ठाकरां नखतू रो मंदिर चिणो। ठाकर कानजी के मन जोगड़े के नी पूछे न कोई ताछे। कोई भोपे ने पूछां, आखा पूछां, कोई पंडित ने पूछां, पछे कोई मंदिर थरपी, मनु थरप र बैस गए। ठाकरां मंदिर ने तोड़ दियो हो जठे ही। के बनाने री कोई जरूरत कोनी, तोड़ो ही मंदिर ने। हाथों हाथ मंदिर तोड़ दियो। नखत बना विचार करियो के पिताजी बोले, जीसा अजे थारे मन में गिरगिराहट है तो खरी, पण थे मने जलम रे देवाळ बाप रह गया। आज थारी जगह दूजो होवे नी, तो बस दिन ही पादरो कर दियो, पण थाने कहीं कह को सकूं नी। तो ठाकर कानजी नखत बना री माँ ने कह्यो, थे मने ढोणी दोळ कर आखा ओसी जर दो जको हूँ जाऊं कनी आखा पूछाऊं के वो देवता है के कोनी। नखत बना के अजय थाने भरम है भाई है कोनी। पण मारे कने साधन घणो ही है, जे एक धोबो पर नाग फेंको नी, ढोणी छोड़ा दो, पण थे मारा जलम रा माँ बाप रो कह को सको नी। हमें ठाकर कानजी आखा ले परा हेडा गांव में लवारकी गांव रा एक सत्तो जी नाम नाई जके दादी री सेवा करता और दादी रो धूप करता, बारे कने ले जा आखा मेलिया। सत्ते जी बूझ्यो, ठाकरां, काई लाया हो? के सत्ता जी, आखा लायो। सत्ते जी कह्यो, मोहल्लो छूट गयो भाई, है नी, ओ थारा आखा जो दे, हूँ तो मैं काम करूँ, आ ढोण की दोळ कर बाड़ की छापां देनी गया करियोड़ा है। अबे सत्ते जी रो भाई मगरे मो छाणा चुग लायो, धूपिया करिया, मिरगली दोय घी घाल जोत करी, और सत्ते जी रे भाई ने बरतारो आयो। बरतारो इतो खतरनाक आयो के झालियो झले नहीं। लातां और रातां और रेत फेंकणी हरू करी जो आप ही रेत हूँ भरीज गयो, ठाकरां ने रेत हूँ भर दिया, और 10 एक मिनटां में गाबा झड़कार ऊभो हो गयो। ठाकरां विचार करियो, भाई संगत तो म्हारी घणो ही, पण बापड़े ईरी तो हो तो गयो भाई। सकते जी पूछियो के ठाकरां निर्णय होगी? के हां भाई रे, हो आगी म्हारी तो। कांई होई? के रेत भरीज र ऊभा हो गया और हमें कांई होई? बेटी रे बाप, ओ ई कोई बरतारो है, रेत में भर दिया है नी। जणे ठाकरां ने कह्यो, ठाकरां थारे मन में जकी गिरगिराट है नी, ईरे खातर रीसां बळता नखत ईंग आया है। अर बस चाले कोनी, क्योंकि थे जलम रा देवाळ बाप हो। और ईरे वास्ते इता क्रोध रे मांयने, इता रीस रे मांयने आया ठाकरां, थे दादे रा वचन भूल गया। दादे कांई कहे के थारे चौथी पीढ़ी में सिद्ध होई। और थाने ई बात रो ठा है के थारे सोनक्या रे मांयने पितृभूमि तो होई ज कोनी। होई जणे कोई सिद्धि पुरुष होई, और थे मानो कोनी। ठाकर कानजी कहे, सकता जी बात हाची, आजकल ढाणी में जातरी करड़ा आवे, पण हूं तो भाई हेंगां रे लारे दौड़ूं। के ठाकरां लारे मती दौड़ो ना, चढ़ावो करणो बाने। अर नखत रो मिंदर बणाओ ढाणी में, अर थारे हाथों हेवा करो, अर थारे हाथों भभूति बांटो और परमार्थ करो। ई सोलंकी में इतनी करामात है के निकलंग अवतारी 16 कळा लेर प्रगट होयो है। अर ईरे कने बांडी परणा सरप गोयरा रो साधन है। अर दुनिया रा दुख मिटावण वास्ते ओ धरती में प्रगट होयो है। तो बेटे में 39 रे महीने नखत बना रे पिताजी कानजी आपरी ढाणी में नखत बना रे मिंदर रो नींव लगाई अर मिंदर बणायो। तो जिक टेम रे मांयने नखत बना री ढाणी में कोई गिणिया चुणिया मिनख जावता, मेळो भरीजतो कोनी तो। अर सीताराम जी पंचारिया मियां कोरड़ा, एक कोलायत रो भंवर जी खत्री, बजरंग वॉच एंड म्यूजिक सेंटर पहला कैसेट चालिया करती, टेपां वाली कैसेटों आती जणे। अर सीताराम जी नखत बना री मां ने पूछ पूछ र जलम पत्री बणाई। नखत बना रे पिताजी ने मां ने पूछी, अर सीताराम जी आ नखत बना री जलम पत्री गाई, ठाकरां मिंदर री देवळी चढ़ाई, अर पांचम रो मेळो लागे कांई सीताराम जी मियां कोरड़ा पंचारिया साहब आ कथा गाई और कांई केवे है, हे पांचम रो रे मेळियो लागो जी, आलो रे मेले। पांचम रो रे मेळियो लागो। बोले कल्याणाडी रे श्याम की, निरंजन बाबे की जय, नखत सिद्ध बना की जय। इसी प्रकार सीताराम जी नखत बना री जन्म कथा गाई। बोलिए भगत और भगवान की।